नमस्कार, स्वागतम। आज के अंक में बटुक भैरव सहस्त्र नाम का पाठ करेंगे। अब दीपावली की महानिशा आ रही है, सिद्ध पर्व, जिस रात्रि का समस्त साधक, समस्त योगी, समस्त तांत्रिक पूरे वर्ष भर प्रतीक्षा करते रहते हैं। वो महानिशा दीपावली की रात्रि अब निकट है। तो भैरव सहस्त्र नाम और विशेष तौर से आज के अंक में जो दे रहे हैं वो है श्री बटुक भैरव सहस्त्र नाम। यदि हम इस सहस्त्र नाम की महिमा को समझ लेंगे तो दीपावली की रात्रि में हम इसका पाठ अवश्य करें अथवा सुने तो ये हमारे पूरे वर्ष भर अगली दीपावली आने तक हमें धन धान्य और यश, वैभव, ऐश्वर्य, वो सारी चीज़ें प्रदान कर सकता है जिसकी हमने कल्पना की है या जिसकी एक सामान्य मनुष्य कल्पना करता है इस जीवन में सफल होने के लिए। तो ऐसा है ये श्री बटुक भैरव का सहस्त्र नाम। और इस सहस्त्र नाम को आप या तो पढ़ें या सुने या इसके किसी एक नाम को निरंतर जपा करें तो भगवान श्री बटुक भैरव की कृपा आप पर अवश्य ही होगी। आपके पूरे परिवार पर भगवान बटुक भैरव का वरद हस्त होगा। ये जो दीपावली आ रही है, इस दीपावली पर तो इस पाठ को अवश्य ही सुने अथवा स्वयं पाठ करें। तो बटुक भैरव सहस्त्र नाम में भगवान श्री बटुक भैरव के 1000 नाम दिए गए हैं। उन सभी नामों को बड़ी श्रद्धा से पाठ करें। जब भी पाठ करें तो बहुत एक एक नाम पर ध्यान लगाते हुए, उस पर विचार करते हुए उसका पाठ करें। ये नहीं कि मैकेनिकली सहस्त्र नाम है तो जल्दी जल्दी समाप्त करने के लिए 1000 नाम पढ़ दिए, लो जी हो गया सहस्त्र नाम। अब भगवान बटुक भैरव की कृपा हम पर बरसने लगेगी। तो यदि पूर्ण श्रद्धा, पूर्ण निष्ठा, पूर्ण विश्वास, पूर्ण आनंद, पूर्ण उल्लास के साथ करेंगे तो निश्चित ही भगवान श्री बटुक भैरव की कृपा आपको प्राप्त होगी। और इसके लिए सबसे उपयुक्त पर्व जो है वो दीपावली निकट ही है। दीपावली की महानिशा में, दीपावली की अर्धरात्रि में आप इस प्रयोग को करें। भगवान भैरवनाथ की कृपा, भगवान बटुक भैरव की कृपा आपको अवश्य ही प्राप्त होगी। ऐसा है ये विचित्र श्लोक, ऐसा है ये विचित्र स्तोत्र जो है श्री बटुक भैरव स्तोत्र। श्री भैरवनाथ जी के विषय में हमारे शास्त्रों में बहुत सारा वर्णन है, बहुत सारे स्तोत्र हैं। आप कहेंगे तो धीरे धीरे वो सब भी आपके समक्ष रखेंगे। अब दीपावली महापर्व को निकट आते देखकर हम ऐसे सारे महत्वपूर्ण भैरव स्तोत्र आपके समक्ष रखेंगे जो आपके लिए, आपके जीवन में उन्नति के लिए किसी न किसी रूप में उपयोगी हो सकते हैं। तो वीडियो प्रारंभ करते हैं। सहस्त्र नाम स्तोत्र का, बटुक भैरव सहस्त्र नाम स्तोत्र का प्रारंभ करते हैं। भैरव जी को मन ही मन स्मरण करके, उनको प्रणाम करके इसका पाठ प्रारंभ कर रहे हैं। ओम ह्रीं बटुकः कामदो नाथो अमाथ प्रिय प्रभाकरः भैरवी भीतिहा दर्पः कंदर्पो मीनकेतनः हडो बटुक भूतीशो भूतनाथः प्रजापतिः दयालु क्रूर ईशानो जनीशो लोकवल्लभः देवो दैत्येश्वरो वीरो वीरबन्धी दिवाकर बलिप्रियः सुरश्रेष्ठः कनिष्ठो नैष्ठिकः शिशुः महाबली महातेजा वित्तजोद्युतिवर्धनः तेजस्वी वीर्यवान् वद्धो विवृद्धो भूतनायकः बालकः पालकः कामो विकामः काममर्दनः कालिका रमणः काली नायकः कालिकाप्रियः
कालीशः कालिशकान्त कालिकानन्दवर्धनः कालिकाहृदयज्ञानी कालिकानत नमो नमः। खेगशः खेचरः खेटो विशिष्टो खेटकप्रियः कुमारः क्रोधिनः काली प्रियः पर्वतरक्षकः गणेज्यो गणयो गूढो गूढप्रायो गणेश्वरः गणनाथो गणश्रेष्ठो गणमुख्यो गणप्रियः घोरनादो घनश्यामो घनस्वामी घनान्तकः चपकाभिश्चिरञ्जीवो चारुवेशश्चराचरः चिन्त्योऽचिन्त्यगुणो धीमांसु चित्तस्थश्चित्तीश्वरः छत्री छतपतिश्छत्ता छिन्ननासा मनः प्रियः छिन्नभश्छिन्नसन्तायश्छद्दिशच्छर्दिनान्तकः जेतासि शृणुर्जहीशानो जनानन्दो जनेश्वरः जनको जनसन्तोषी जय जापविनाशनः सासन्धरो जनाराध्यो जनाध्यक्षो जनप्रियः जीवः जीवदो जन्तुर्जीवनाथो जलेश्वरः जयदो पित्वरो जिह्वो। इसे पुनः पढ़ेंगे। जयदो पित्वरो जिह्नो जय श्रीर्जयवर्धन जय भूमिर्जयकारी जय हेतुर्जयेश्वरः इसे पुनः पढ़ेंगे। अंकारकृतनन्तात्मा झंकार हेतुरात्मभुः झज्योश्चरी। इसे पुनः पढ़ेंगे। झन्योश्चरी हरिभर्ता विभर्ता भृत्यकेश्वरः शीत्कारा हृदये यात्मा ठङ्केशोठङ्कनायकः ठकारा मूढरध्रीशो गिरिपृष्ठकुरःपतिः ढुण्ढिर्ढक्का प्रियः पान्थो ढुण्ढिराजो निरन्तकः ताम्रस्तीमश्वस्तोता तीर्थराजस्तडित्प्रभः त्र्यक्षस्त्रयक्षकस्तम्भस्ताक्षकस्तम्भठेश्वरः स्थालस्थः स्थावरस्थाता स्थिरबुद्धिः स्थिरेन्द्रियः स्थिरज्ञानी स्थिरप्रीतिः स्थिरस्थितिः स्थिराशुभः दामो दामोदारी दभो दाडिमी कुसुमप्रियः दारिद्र्यः दमी दिव्यो दिव्यदेहो दिनप्रभः दिनकरो दिवानाथो दिवशेषी दिवाकरः दीर्घश्वरो दलज्योतिर्दलेशी दलसुन्दरः दलप्रियो दलाभासो दलपूज्यो दलप्रभुः दलकान्तिर्दलाकारो दलसेको दलार्चितः दीर्घबाहुर्दलश्रेष्ठो दललब्धो दलाकृतिः दानवश्यो दयासिन्धुर्दयालो दर्पिवल्लभः
धनेशो धनदो धर्मो धनराजो धनप्रभा धनप्रदो धनाध्यक्षो धनमान्यो धनञ्जयः धीवरो धातुको धाता ध्रुवो धूमलवर्धनः धनिष्ठो धवलच्छभिधन्कामयो धनेश्वरः धीरो धीरतरो धेनो धीरर्षो धरणीप्रभु धराधीशो धरानाथो धरणीनायको धरः धराकातो धरापालो धरणीजनवल्लभः धराधरो धरो धृष्टो धृतराष्ट्रो धनीश्वरः नारदो नीरदो नेता नीतिपूज्यो नीतिप्रियः नीतिलभ्योन्नतिष्मतो नीतिलब्धो व्रतीश्वरः पार्थिवः पार्थसम्पूज्यः पार्थदः प्रणतः प्रथुः पृथिवीशः प्रथासूनः पृथिवीभृत्य ईश्वरः पुराणः पारदः पान्थः पाञ्चलीपावकः प्रभुः पूर्वः सुरपतिः श्रेयान् प्रीतिदः प्रीतिवर्धनः पार्वतीशः परेशानः पार्वतीहृदयप्रियः पार्वतीरमणः पूतः पवित्रः पापनाशनः पात्रीपत्रालिसन्तुष्टः परितुष्टः पुमांसिय परवेशः पर्वताधीशः पर्वतो नायकात्मजः फाल्गुनस्तो फणानाथः फणीशः फणरक्षकः फणीयतिः फणीशानः फणराज फणकृतिः बलभद्रो बलिबाली बलधीर्बलवर्धनः बलप्राणो बलाधीशो बलिदानप्रियकरः बलिराणो कलिप्राणो बलिनाथो बलप्रियः बलो वरश्च बालेषु बालकः प्रियदर्शनः भद्रो भद्रपदो भीमो भीमसेनी भयङ्करः भवानीशो भवेशानी भवानी नायकीर्भकः मकारो माधवो मीनो मणिकेतुर्महेश्वरः महेशो मर्दनो मन्मथो मिथुनेशीयमराविपः मरोचिर्मजुलो मोहो मोहः मोहमर्दनः मोहको मोहनो मेधा प्रियो मोहविनायकः महीपतिर्महीमानो महीराजो मनोहरः महीश्वरो महीपालो महीनाथो महीप्रियः महीधरो महादेवो मनोराजो मनुप्रियः मौनी मौनधरो मेघो मन्दारो मत्यवर्धनः मतिदो मन्थरो मन्त्रो मन्त्रिज्ञो मन्त्रनायकः मेधावी मानदो मानी मानहा मानमर्दनः मीनगो मकराधीशो मधुरी मणिरञ्जितः
मणिरभ्यो मणिभ्राता मणिमण्डतमण्डितः मन्त्रयो मन्त्रदो मुग्धो मोक्षदो मोक्षवल्लभः मल्लो मल्लप्रियो मञ्चो मल्लको मेलनप्रभुः मल्लिको मल्लिकागन्धी मल्लिकाकुसुमप्रियः मालतीशो मधानाथो अममूर्तिधीश्वरः मूलाभूमूलहामूलो मूलदो मूलमत्सरः मणिक्यरुचिः मन्मुग्धो मणिकूटो मणिप्रियः मुकुन्दो मदनो मन्दो मन्दवन्द्यो मनुप्रभुः मनस्थो मेनकाधीशो मेनकाप्रियदर्शनः यामो यामो यमी देवो यादवो यदुनायकः याचको याज्ञिको यज्ञो यज्ञेशो यज्ञवर्धनः रमापति रमाधीशो रमेशो रामवल्लभः रमापति रमानाथो रमाकान्तो रामेश्वरः रेवती रमणो रामो रमेशो रामनन्दनः रमामूर्तेरतीशानो राकाना। इसे पुनः पढ़ेंगे। रमामूर्तेरतीशानो राकायानायको रविः लक्ष्मीधरो ललज्जिह्वो लक्ष्मीबीजजपेरतः लम्पटो लम्बराजेशो लम्बोदरो लङ्कारभुः वामनो वल्लभो वन्द्यो वनमाली वनेश्वरः वनस्थो वनगोविन्द्यो विन्ध्यराजो वनव्ययः वनेचरो वनाधीशो वनमालाविभूषणः वेणुप्रियो वनाकरो वनाराध्यो वनप्रभुः शम्भुशङ्करसन्तुष्ट शम्बरारेशरासनः शबरीप्रणतः शालः शिलीमुख्यध्वानिप्रियः शकुलः शल्कः शीतः शीतरश्मिः सितांशुकः शीलदः शीकरः शीलः शीलशाली शनैश्वरः सिद्धसिद्धिकरः साध्यः सिद्धिभुः सिद्धिभावनः सिद्धान्तवल्लभः सिन्धुः सिन्धुतीरनिषेवितः सिन्धुपति सरोघोरः सरसीरुहलोचनः सरित्पतिः सरित्संस्थः सरः सिन्धुः सरोवरः सखः वीरपतिः सूतः सचेतः सत्पतिः सितः सिन्धुराज सदा भूतः सदाशिव सतम्पतिः सदीशः सदनः सूरिः सेव्यमान सतीपतिः सूर्यः सूर्यपतिः सेव्यः सेवाप्रिय सनातनः सतीशः सरशीनाथः सुतीराजः सतीश्वरः
सिद्धिराजः सती दुष्टः सचिवः सव्यवाहनः सती नायकसन्तुष्टः सव्यसाची सुमन्तकः सच्चित्तः सर्वसन्तोषी सर्वारामः सुसिद्धः सर्वाराध्यः सचिवाख्यः सतीपति सुसेवितः सागरः सगरः सार्थः समुद्रः समुद्रप्रियः समुद्रतीरः सन्तुष्टः समुद्रः प्रियदर्शनः समद्रीशः सरीनाथः सरसिजविलोचनः सरसो जलदाकारः सरसीजलदार्चितः सामुद्रिकः समुद्रात्मा साध्यमानः सुरेश्वरः सुरेसेव्यः सुरेशानः सुरनाथः सुरार्चितः सुराध्यक्षः सुराराध्यः सुरवन्द्यविशारदः सुरमुख्यः सुरप्रायः सुरसिन्धुनिवासवान् सुधाप्रियः सुधाधीशः सुधाराध्यः सुधापतिः सुधानाथः सुधाभूतः सुधासागरसेवितः हारको हीरको हन्ता हरिकस्य रुचिः प्रभुः हव्यवाही हरिद्राभो हरिद्वारसमर्दनः हेतुर्हरित्राता हरिनाथो हरिप्रियः हरिपूज्यो हरिप्राणी हरिरिष्टो हरीन्द्रकः हरीशो हन्त्रको हीरो हरिनामपरायणः हरिमुग्धो हरिभ्यो च हरदासो हरीश्वरः हरो हरे पतिर्हरो रोहिणी चित्तहारकः हरहितो हरप्राणी हरवाहनशोभनः हासो हासप्रियो हुतभगहुतवाहनः हुताश नो हलो हक्को हलाहल हलायुधः हलाकारो हलीशानो हलिज्यो च हलिप्रियः हरपुत्रो हरोत्साहो हरसूनुर्हरात्मजः हरवन्द्यो हरधीशो हरान्तको हरकृतिः हरमान्यो हराङ्कस्थो हरर्वैरिविनाशनः हरशत्रुर्हराबार्शो अहङ्कारो हरिणीप्रियः हाटकेशी हरेशानी हाटकप्रियदर्शनः हाटको हाटकप्राणी हाटकभूषणभूषितः हेतिको हन्तकी हंसो हंसगतिर्हरव्ययः हंसोपतिर्हरोन्मत्तो हंसीषु हरवल्लभः हर पुनः पढ़ेंगे हरयुष्पप्रभो हंसी पियो हंसविलासकः हरबीजरतो हरि हुरितो हरिताम्पतिः
हरित्प्रभुर्हरित्पाली हरिरन्तरनायकः हरिद्दिशो हरित्प्राणो हरिप्रियप्रियो हरिः हेरम्बोऽहङ्कृतिक्रुद्धो हेरम्बानन्दिनी हठी हेरम्बप्राणसंहर्ता हेरम्बहृदयप्रियः क्षमापते क्षणक्षान्तः क्षुरद्धारक्षितीश्वरः क्षितीशः क्षितितः क्षीणः क्षितिपालः क्षितिप्रभुः क्षितिशानः क्षितिप्राणः क्षितिनायकसत्प्रियः क्षितिराजः क्षणाधीशः क्षणपतिः क्षणेश्वरः क्षणप्रिय क्षमानाथः क्षणदानायकः प्रियः क्षणिकः क्षणदाधीशः क्षणदाप्राणदः क्षत्रिः क्षमः क्षोणिपतिः क्षोभः क्षोभकरी क्षमाप्रियः क्षमाशीलः क्षमारूपः क्षमामण्डनमण्डितः क्षमानाथः क्षमाधारः क्षमाकारी क्षमाकरः क्षीमः क्षीणरजः क्षुद्रः क्षुद्रपानविशारदः क्षुद्रेशानः क्षमाकारः क्षीरपानकतत्परः क्षीरशायी क्षणेशानः क्षीणेभृत्क्षणदोत्सवः क्षेमं करः क्षमालुब्धः क्षमाशास्त्रविशारदः क्षमीश्वरः क्षमाकामः क्षमाहृदयमण्डनः नीलादिसचराशीशो नीलपर्वतसन्निभः नीलमणिप्रभारम्यः शशिभूषणभूषितः शशधरः शरीभूतो मुण्डमालाविभूषितः मुण्डस्थो मुण्डसन्तुष्टो मुण्डमालाधरीयनघः दिग्वासाविदिगाकारो दिगम्बरवरप्रदः दिगम्बरीशानन्दो दिगम्बरतनुद्भवः पिङ्गलैकजटो धृष्टो डमरुवादनप्रियः श्रोणीकरः श्रोणीशानाखङ्धकसङ्गपालकः शूलहस्तो मतङ्गाभिमातङ्गोत्सवसुन्दरः अभयकर ऊर्ध्वगीलङ्कापतिविनाशनः नागशायो नगेशानो नागमण्डनमण्डितः नगाकोश नगाधीशो नागशायी नगप्रियः घटोत्सवो घटाकारो घण्टावाद्यविशारदः कपालपाणिरम्बेश कपालासनसाधनः पद्मपाणिकपालश्च त्रिनेत्रो नागवल्लभः किङ्किणीजालसन्तुष्टो जलप्रायो जलाकरः अपमृत्युहरो माया मोहमूलविनाशनः आयुर्धः कमलानाथः कमलकान्तवल्लभः
राज्य दो राज राजेशी राजीव पट्टशोभनः डाकिनी नायको नित्यो नित्यधर्मपरायणः डाकिनी हृदयज्ञानी डाकिनी देहनाशकः डाकिनी प्राणदः शुद्धः शुद्धेयच्चरितो विभुः हेम प्रभो हिमेशानी हिमानी प्रियदर्शनः हेमदो मर्मदो नामी नामधेयो नगात्मजः वैकुण्ठो वासुकी प्राणो वासुकी कण्ठभूषणः कुण्डलीशो मखध्वंसी मखराजो मखेश्वरः मखाकारो मखाधीशो मखमालाविभूषणः अम्बिकावल्लभो वाणी पर्तिवाणी विशारदः वाणी गुह्वाच प्राणश्च वचस्थो वचनप्रियः देशाधरो दिशामिषो दिङ्नागीः दिगीश्वरः दूर्वाप्रियो दुरासाध्यो दारिद्र्यभयभञ्जनः तर्कस्तर्कप्रियस्तक्यो पुनः पढ़ेंगे तर्कस्तर्कप्रियस्तक्योर इसे पुनः पढ़ेंगे तर्कस्तर्कप्रियस्तक्यो वितवर्कस्तर्कवल्लभ तर्कसिद्धोति सिद्धात्मा सिद्धदेहो गुहाशयः ग्रहगर्भो ग्रहेशानो गन्धगन्धी विशारदः मंगलो मंगलाकारी मंगलवाद्यवादकः मंगलीशो विमानस्थो विमानो नैकनायकः बुधेशो विबुधाशो बुधवरो बुधाकरः बुधनाथो बुधप्रीतो बुधपन्द्यो बुधाधियः बुधसिंहो बुधप्राणी बुधबुद्धि बुधप्रियः सोमप्रभो मनः सिद्धो मनोज प्राणनाशनः सोमेशो मशकाकारो सोम पुनः पढ़ेंगे सोमेशो मशकाकारो सोमपः सोमनायकः कामगः कामः बौद्धः कमानाफलदोधियः त्रिदशो दशरत्रेषु दशानन विनाशनः लक्षणो लक्ष्यसंभर्ता लक्ष्यसंख्यो मनः प्रियः विभावसुर्नलेशानो नायको नगजाप्रियः नलकान्तिर्नलोत्साहो नरदेवो नराकृतिः नरपतिर्नरेशानो नारायण नरेश्वरः अमिलो मारुतो मामो मांसैककरं सेवितः मरीचिर्मरीशानी मागधो मगधप्रभो
सुंदरी सेवकोद्धारी द्वारकेश निवासनः देवकी गर्भ संजातो देवकी सेवकः कुहुः बृहस्पतिः कविः शुक्रः शारदा साधकप्रियः शारदा साधकः प्राणः शारदा सेवकोत्सुकः शारदा साधकश्रेष्ठो वीतरागो गजप्रभुः मांसप्रियो मधुप्राणी मधुमांसमहोत्सव मधुपो मधुपश्रेष्ठो मधुपानसदारतिः मोदकादानसम्प्रीतो मोदकामोदमोदितः आमदो मोदिते नन्दी नन्दिकेशो नन्देश्वरः नदीप्रियो नदीनाथो नदीतीररुहस्तपः तपनस्तापनताम्रतापः तापकारकः पतंगी गौमुखो गौरो गोपालो गोपवर्धनः गोपतिर्गोपसंहंत्रा पुनः पढ़ेंगे गोपतिर्गोपसंहर्ता गोवृन्दैकप्रियोतिगः गर्विष्ठो गुणरम्यश्च गुणसिन्धुरगुणप्रियः गुणपूज्यो गुणायेतो गुणवाद्यो गुणोत्सुकः गुणीशः केवलो गमः सुगर्भो गर्भरक्षकः गाम्भीर्यधारको धर्ता विधर्ता धर्मपालकः जगदीशो जगन्मित्रो जगत्त्राता जगत्प्रभुः जगद्धाता जगद्भोक्ता जगज्जाप्यविनाशनः जगत्कर्ता जगद्धर्ता जगज्जीवनजीवनः मालती पुष्पसुप्रीतो मालती कुसुमोत्सवः मालती कुसुमाकारो मालती कुसुमप्रभुः रसालज्जमरीरस्यो रसगन्धनिषेविता रसगन्धनिषेवितः रसालमञ्जरीलुब्धो रसालतरुवल्लभः रसालतरुवासी वै रसालफलसुन्दरः रसालरससन्तुष्टो रसालरसलालसः केतकी दुष्टसन्तुष्टो केतकी गर्भसम्भवः केतकी पत्रसङ्काशः केतकी प्राणनाशनः गर्तस्थो गर्तगम्भीरो गर्तेशो गर्तनायकः गर्तगेशोति गर्तस्थो गर्तक्षीरनिवासकः गणसेव्यो गणाध्यक्षो गणराजो गणव्ययः आनन्दभैरवो भीरो भन्रिवेशो सरुर्भगः सुब्रह्म भैरवो वाम भैरवो भूतभावनः। अब अगले श्लोकों में इसकी फलश्रुति है। इसको पढ़ने सुनने का जो फल है वो अगले श्लोकों में है। भैरवी तनयो देवी
चित्रपर्वतसम्भवभैरवं नाम्नायेत सहस्रेण स्तुत्वा बटुकभैरवं लभते यतुलां लक्ष्मीं देवानामपि दुर्लभम् उपदेशं गुरुर्लब्धा योगे त्रिमङ्गली भवेत्। अष्टम्यां वा चतुर्दश्यां वासरे भूमिसम्भवे शुक्रे वारविसङ्क्रान्तौ योगोऽयमुत्तमः प्रभो तस्मिन् योगे महेशानी सर्वसिद्धिमवाप्नुयात् लक्ष्यमावर्तयेन्मन्त्रे मन्त्रराजं नगेश्वरी नित्यकर्म सुसिद्ध्यर्थ तत्फलं लभते ध्रुवम् इस्तेवमेनं पठेन् मात्रो पाठयन् वा यथाविधिः दुर्लभां लभते सिद्धिं सर्वदेव नमस्कृतां न प्रकाशयं च पुत्रेषु भ्रष्टेषु त कदाचन अन्यथा सिद्धिरोध स्पाद्वातुलो वा भवेत् प्रियः स्तवस्यास्य प्रसादेन देवनायकवत्प्रियः संग्रामे विजयेच्छत्रन्मां तनानिव केसरी राजानं वशयेत् सद्यो देवानपि वशं नयेत् किं वा परं फलं नाथ स्तव राजस्य कथ्यगम् पद्यन्मनसि संकल्प स्तव येन मुदीरयन् तदाप्नोति देवेशं बटुकस्य प्रसादतः आपदा हि विनाशाय कारणं कान्तदुर्लभम् देवासुररणे घोरं देवानामुपकारकं प्रकाशितं मया नाथ तत्रे भैरवदीपके अपुत्रो लभते पुत्रं षण्मासान्निरतो नरः पठित्वा पाठयित्वापि स्तव राजमनुत्तमं दरिद्रो लभते लक्ष्मीभीप्सितामपि निश्चलां कन्यार्थी लभते कन्यां सर्वरूपसमन्वितां प्रदोषे बलिदाने च वशयेदखिलं जगत् वटे वा बिल्वमूलवारम्भायां विपिनेऽपि वा जपेत् शतमलक्षं मन्त्रराजस्य सिद्धये वर्णलक्षं जपेद्वापि दिङ्मात्रं हि प्रदर्शित पूजयेन तिलैर्मावैर्दुग्धैर्माझैर्झषैस्तथा। पुनः पढ़ेंगे। पूजयेन तिलैर्मावैर्दुग्धैर्मासैर्झषैस्तथा घृतपक्वान्नतो वापि जेमनैरससङ्कुलः पूजयेद्वापि स्तवमेनं सुसाधकः पठेद्वा पाठयेद्वापि यथाविधि सुरप्रिये
शत्रुतो न भयतस्य नाग्निचौरास्त्रवज्रवम् ज्वरादिसम्भवं वाशी सत्यं सत्यं महेश्वर भैरवाराधनाशक्तो यो भवेत् साधकः प्रभु सदाशिवः स विज्ञेयो भैरवेणेति भाषितम् श्रीमद्भैरवराजसेवनविधौ वैयग्रभासेदुषः पुंसः पञ्चविधा भवति नवधा तथा सिद्धयः श्रीणीपालकिरीटकोटिमणसन्मालाभरैर्भूयशो मौग्ध्यं पादपयोजयोर्विजयते मूर्ध्नि प्रभोश्छत्रताम्। इति श्री भैरव तंत्रे श्री बटुक भैरव सहस्त्रनाम स्तोत्रम समाप्तम। ये भैरव तंत्र में दिया हुआ बटुक भैरवनाथ का सहस्त्रनाम स्तोत्र है। इस स्तोत्र को जो कोई नियमित रूप से यदि पढ़े या सुने तो उसे जीवन में ऐसी कोई भी उसकी वांछा नहीं जो सामान्य वांछाएं होती हैं कि वो पूरी हो जाएं, जैसे संतान की प्राप्ति, जैसे धन की प्राप्ति, जैसे अचल संपत्ति की प्राप्ति, जैसे उत्तम स्वास्थ्य की प्राप्ति, जैसे शत्रुनाश की प्राप्ति। तो ये जो हमारी जो जनरल इच्छाएं होती हैं सभी की, लगभग वो सारी इस स्तोत्र के पाठ से पूर्ण हो जाती हैं। इसमें भैरवनाथ जी के 1000 नाम दिए हुए हैं। हर एक नाम का अपना महत्व है। हमने सोचा तो था कि इस सहस्त्र नाम की फलश्रुति पर बहुत विस्तार से आपको जानकारी देंगे कि इसको नित्य प्रति यदि कोई व्यक्ति पढ़े तो उसे क्या क्या लाभ होते हैं। लेकिन फिर ऐसा करने से इस वीडियो का और अधिक विस्तार हो जाएगा। ऑलरेडी ये वीडियो 46 मिनट से ऊपर का हो चुका है। तो आप कहेंगे तो श्री बटुक भैरव जी के सहस्त्र नाम को पढ़ने से हमारे जीवन में क्या क्या परिवर्तन आ सकते हैं, क्या क्या हमें मिल सकता है, कौन कौन सी कामनाओं की हमारी पूर्ति हो सकती है, ये सारी बातें हम अलग से एक वीडियो में डिस्कस करेंगे अगर आप कमेंट्स करके बताएंगे तो ये बटुक भैरव जी के 1000 नामों का संग्रह, उनका सहस्त्र नाम है। आप चाहें तो इसे नित्य प्रति पढ़िए अथवा सुनिए। सुनना हो तो फिर किसी ऐसे चैनल पर चले जाइए जहाँ संगीत में इसको बजाया गया हो, क्योंकि यहाँ तो हम जैसा पुस्तक में से पढ़ पा रहे थे वैसा हमने आपको पढ़कर बता दिया है। ये सुनने में इतना अच्छा नहीं लगेगा जितना आप किसी YouTube चैनल पर जाकर के संगीत में इसको सुनेंगे म्यूज़िक के साथ, तो वो आप देख लीजिएगा आप कैसे इसको सुनेंगे। और अगर पढ़ सकते हैं तो पढ़ लीजिए। इसको प्रारंभ कर दीजिए, चाहें तो आज से चाहें कल से। और इसमें दीपावली पर आपको इसको अवश्य पढ़ना है। दीपावली पर इसको कैसे पढ़ना है जिससे कि ये सिद्ध हो जाए, ये सारी बातें अलग से और अन्य वीडियोस में डिस्कस करेंगे। अब चूंकि दीपावली का महापर्व निकट ही है तो अब हम अधिकांश वीडियो अपने इसी को केंद्रित रखते हुए ही बनाएंगे। आज का अंक कैसा लगा ये अवश्य बताइए, और इस विषय या इससे संबंधित अन्य विषयों में क्या जानना चाहेंगे ये भी